भवामिगे कविं कवीनामुपमन्त्रवत्तमा जराणं ब्रह्मणां ब्रह्मणत्वयाणस्वन्नोदवेश्रीदशादनम् ओं भवस्वरोम् अस्मात् मरगतबिम्बाद् वल्लभासक्ति महागणपतिं यदाध्यानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थ क्षेमाय पुनरागमनाय च स्वाम् इमं मे वर्णस्पदेकवं वक्यातमृदयात् त्वामवत्तु दातकेन त्वायामे ब्रह्मणा वन्दमानत्वदादात्तेजमानो हविर्भिगे अगेणमानो वरुणेकवदुर्षकं समान आयु प्रमोषेगे ओं वार्भवस्वरम् अस्मिन् कुम्भे सकलतीर्थात्महं श्रीवर्णं ध्यायामि वर्णमावाहयामि वरुणाय नमः नवरत्नसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आत्मनियं समर्पयामि स्नापयामि दानानन्दं आत्मनियं समर्पयामि वस्त्र पुत्रेण विद्यापवेश आभरणार्थं हरदान् समर्पयामि दिव्यपरिमलगन्धान् धारयामि गन्धस्वबले हारिद्राजोर्णं समर्पयामि अक्षतान् समर्पयामि पुष्पमालिकान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओं वरुणाय नमः ओं प्रजेतसे नमः ओं स्वरूपिणे नमः ओं हिमांपतये नमः ओं मकरवाहनाय नमः ओं जलाधिपतये नमः ओं पाशगस्ताय नमः ओं ऋष्यसिंहाय नमः पश्चिमाधिपतये नमः वेकाधिपतये नमः अनर्घ्यमणिभूषणाय नमः वरुणाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि ओं दशाङ्गं गङ्गलन्तोपं सगन्धं आग्नेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां वरुणाय नमः धूपमाग्रापयामि ओं वरुणाय नमः मङ्गलदेवं दर्शयामि भार्गवशुभः वरुणाय नमः कष्णेर्बलं सर्पं महानवेद्यं निवेदयामि ओं जुम्बकाय विद्महे वरदाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् वरुणाय नमः आद्यदेवं दर्शयामि समस्तोपचारान् समर्पयामि एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवते वरुणाय नमः वेदोक्त मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि सुवर्णपुष्पं समर्पयामि क्षत्रसामरादि समस्तोपचारान् समर्पयामि पुण्यागवादनजपं कर्म घोरत्वन्मयं कुर्मः ॐ दधिघ्रावृण्णार्गायणं रत्नारस्तस्य वाजिनः सुरभिनो मुगागरत्मण आयोगं सिदारिषते आपोदिष्टामयोपवस्थानवोर्जे तदादन मगेरणाय दक्षसे द्वापस्यपतमोरसन्तस्य बाधयते गणः उसतेरिव वातरः तस्मा अरङ्गमामवो यक्षक्षयाय चिन्वता आपोदनयदाजनः हिरण्यवर्णासुतयः पावकायासु जातकस्य भोयास्मिन्द्रः अग्नेयागत्पञ्चजरे विरोभातान् आपस्तर्गस्योणापवन्द यासां देवादिभिगृह्णन्ति पक्षय्यान्तरिक्षे भगदापवन्ते या पृथिवीं वयसोन्दन्ति दुष्प्रान्तान् आपस्तर्गस्योणापवन्द शिवेन मा दक्षुषा पश्यदापशिवया तनुवोपपृषदत्वजन्मे अर्वागुम् अग्नेकं रक्षुदतो गवे वोमय वर्तो बलमो योनिदत्ता पवमानस्तु वर्जनः पवित्रेण विचर्षणिके यप्पो दासुपनादिमां पुनन्ति मा देवजनाः पुनन्ति मनबोधिकां पुनन्ति विश्व आयवः जातवेदः पवित्रपदे पवित्रेण पुनायिमां शुक्रेण जयपदेत्यते अग्ने कृत्वा क्रदोदुं गृण यत्ते पवित्रमर्तिषे अग्ने पदतमन्तरा ब्रह्मदेन पुनैमगे भाव्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनैमगे वैश्वदेवे पुनदे देव्याः आदे यस्यैवक्वे तनुवो वेदवृत्ताः तया पदन्तस्सगमाद्देश वैद्यस्यामपदयोरयेण वैश्वानरो रप्पिभिर्वापुनाद द्वादप्राणेने शिरोमयोगोः द्यावा पृथिवी वयसापयोभिगे प्रतापरी यज्ञे मापुनीदां मृगस्मिस्तवदत्रिभिगे पश्चिष्टे देवमन्वभिगे अग्ने दक्षे पुनागिमां येन देवा पुनतां येनापो दिव्यङ्कितः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमगे वैश्वदेवे पुनदे देव्यागादे यस्यैवक्मे तनुवा वेदवृत्ताः तया वदन्तस्य गमाद्येष वैद्यस्यापदयोरगेण वैश्वानरो पिबन्वापुनाद पादप्राणेने शिरोमयोगोः यावा पृथिवी वयसावयोभिगे
वृषावरी यज्ञे मा पुनीता मृगस्मिस्तव दरिद्रमिगे वष्टिष्ठे देवमन्नविगे अग्ने दक्षये पुनागिमा येन देवा पुनता येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनेमगे यप्पावमाने रत्येते यशवित्सम्प्रदकं हर्वकं स्वबोधमज्ञादे पतिजम्मा जनिष्मणा पावमानेर्यो हत्येते यशवित्सम्प्रदकं तस्मै सरस्वती क्षीरकं